सभे मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कुवैत में कहलन भारत जल्दीए दुनिया के विकास हब बनत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार की प्रगति यात्रा कल से शुरू होए। दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री केजरीवाल कहलन कि दलित छात्र के उनकर सरकार दे तक अंबेडकर सम्मान स्कॉलरशिप, एकरा तहत दलित छात्र विदेश में भी पढ़ाई कर सकत। तमिलनाडु के एगो मंदिर में दान पत्र में आईफोन गिर गेल त पुजारी सभे ई बात पर अड़ गेलन कि अब आईफोन मंदिर के हो गेल। भागलपुर में रंग महोत्सव शुरू कैल गेल। तब राजगीर में 3 दिवसीय राजगीर महोत्सव के भी आगाज होयल। 1 तारीख से 7 जनवरी के बीच सक्षमता परीक्षा पास मास्टर मास्टरनी सभे अपन स्कूल में करतन योगदान। शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव डॉक्टर सिद्धार्थ कहलकन कि हर जिला में एगो सरकारी मॉडल स्कूल खोलल जाए। श्रीनगर के पारा -8.5 डिग्री तक पहुंच गेलक। भैंस चोरी मामला में सहरसा में एगो आदमी के पहले दोनों गोड़ काट देल गेल, फिर बाद में ओकरा पुआल में जला देवल गेल। बेतिया राज के जमीन पर पूर्ण अधिग्रहण लेल अधिसूचना बिहार सरकार जारी कर देलक। यूक्रेन रूस पर ड्रोन से कैलक हमला, 6 आदमी के है मौत के खबर। नेपाल में भूकंप के हल्का झटका महसूस कैल गेल, माल जाल के कोनो क्षति के समाचार न है। कनेडियाई प्रधानमंत्री ट्रूडो के मुश्किल दिन पर दिन बढ़ रहा है। एनडीपी लगौतक जल्दी अविश्वास प्रस्ताव। बांग्लादेश में 3 गो हिंदू मंदिर पर हमला कैल गेल, एगो पुजारी के भी हत्या के है खबर। सऊदी के डॉक्टर जर्मनी में अपन गाड़ी से 200 आदमी के रौन देलक, जेकरा में कुछ आदमी के मौत भी हो गेल। बोध गया में काग्यू मोनल चियनमो के होयल समापन, अब निगमा मोनल के है सभे के इंतजार। न रहलन हिंदी और मगही के जानल मानल गीतकार कन्हैया लाल मेहरबार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 539 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलन। 1 जनवरी से कुंभ मेला लेल गया जी से खुलत स्पेशल ट्रेन। आओ अब कुछ खेल के समाचार। विजय हजारे ट्रॉफी में कर्नाटक मुंबई के हरा देलक। ऑस्ट्रेलिया में जडेजा हिंदी में कैलन प्रेस कॉन्फ्रेंस, तब ऑस्ट्रेलियाई मीडिया एकर विरोध कैलक। सचिन तेंदुलकर एगो लड़की के फास्ट बॉलिंग करित फोटो पोस्ट कैलन है, वो लड़की के नाम सुशीला मीना है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।